दन्ताभयचक्रधरो दधानं कराग्रस्वर्णघटं त्रिनेत्रं धृत्वा भजया लिङ्गितं वादिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभयचक्रधरो दधानं कराग्रस्वर्णघटं त्रिनेत्रं धृत्वा भजया लिङ्गितं वादिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभयचक्रधरो दधानं कराग्रस्वर्णघटं त्रिनेत्रं धृत्वा भजया लिङ्गितं वादिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभयचक्रधरो दधानं कराग्रस्वर्णघटं त्रिनेत्रं धृत्वा भजया लिङ्गितं वादिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभयचक्रधरो दधानं कराग्रस्वर्णघटं त्रिनेत्रं धृत्वा भजया लिङ्गितं वादिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभयचक्रधरो दधानं कराग्रस्वर्णघटं त्रिनेत्रं धृत्वा भजया लिङ्गितं वादिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभयचक्रधरो दधानं कराग्रस्वर्णघटं त्रिनेत्रं धृत्वा भजया लिङ्गितं वादिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभयचक्रधरो दधानं कराग्रस्वर्णघटं त्रिनेत्रं धृत्वा भजया लिङ्गितं वादिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभयचक्रधरो दधानं कराग्रस्वर्णघटं त्रिनेत्रं धृत्वा भजया लिङ्गितं वादिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभयचक्रधरो दधानं कराग्रस्वर्णघटं त्रिनेत्रं धृत्वा भजया लिङ्गितं वादिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभयचक्रधरो दधानं कराग्रस्वर्णघटं त्रिनेत्रं धृत्वा भजया लिङ्गितं वादिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभयचक्रधरो दधानं कराग्रस्वर्णघटं त्रिनेत्रं धृत्वा भजया लिङ्गितं वादिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभयचक्रधरो दधानं कराग्रस्वर्णघटं त्रिनेत्रं धृत्वा भजया लिङ्गितं वादिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभयचक्रधरो दधानं कराग्रस्वर्णघटं त्रिनेत्रं धृत्वा भजया लिङ्गितं वादिपुत्र्या
लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभयचक्रधरो दधानं कराग्रस्वर्घट्टं त्रिनेत्रं धृताभजया लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभ्यचक्रधरो दधानं कराग्रस्वर्घघटं त्रिनेत्रं धृताभजया लिङ्गितं व्याधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभयचक्रधरो दधानं कराग्रस्वर्घटं त्रिनेत्रं धृताभजया लिङ्गितं व्याधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभयचक्रधरो दधानं कराग्रस्वर्घटं त्रिनेत्रं धृताभजया लिङ्गित्वाधिपुत्रा लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभयचक्रधरो दधानं कराग्रस्वर्घटं त्रिनेत्रं धृत्याभजया लिङ्गितं व्याधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभयचक्रधरो दधानं कराग्रस्वर्घटं त्रिनेत्रं धृताभजया लिङ्गितं व्याधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभयचक्रधरो दधानं कराग्रस्वर्घटं त्रिनेत्रं धृत्वाभजया लिङ्गितं व्याधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभयचक्रधरो दधानं कराग्रस्वर्घटं त्रिनेत्रं धृताभजया लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभयचक्रधरो दधानं कराग्रस्वर्घटं त्रिनेत्रं धृताभजया लिङ्गितं व्याधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभयचक्रधरो दधानं कराग्रस्वर्घटं त्रिनेत्रं धृताभजया लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभयचक्रधरो दधानं कराग्रस्वर्घटं त्रिनेत्रं धृताभजया लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभ्यचक्रधरो दधानं कराग्रस्वर्घटं त्रिनेत्रं धृताभजया लिङ्गितं व्याधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभयचक्रधरो दधानं कराग्रस्वर्घटं त्रिनेत्रं धृताभजया लिङ्गितं व्याधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभयचक्रधरो दधानं कराग्रस्वर्घटं त्रिनेत्रं धृताभजया
लिङ्गित्वादिपुत्रा लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्रस्वर्घटं त्रिनेत्रं धृत्या भजया लिङ्गितं व्याधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभिमिण्डे दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्रस्वर्णघटं त्रिनेत्रं धृता भजया लिङ्गितं व्याधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्रस्वर्णघटं त्रिनेत्रं धृत्वा भजया लिङ्गितं व्याधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्रस्वर्णघटं त्रिनेत्रं धृता भजया लिङ्गितं व्याधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्रस्वर्णघटं त्रिनेत्रं धृता भजया लिङ्गितं व्याधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्रस्वर्णघटं त्रिनेत्रं धृता भजया लिङ्गितं व्याधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्रस्वर्णघटं त्रिनेत्रं धृता भजया लिङ्गितं व्याधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभ्यचक्रधरो दधानं कराग्रस्वर्णघटं त्रिनेत्रं धृता भजया लिङ्गितं व्याधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्रस्वर्णघटं त्रिनेत्रं धृता भजया लिङ्गितं व्याधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्रस्वर्णघटं त्रिनेत्रं धृता भजया लिङ्गित्वादिपुत्रा लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्रस्वर्णघटं त्रिनेत्रं धृत्या भजया लिङ्गितं व्याधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभिमिण्डे दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्रस्वर्णघटं त्रिनेत्रं धृता भजया लिङ्गितं व्याधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्रस्वर्णघटं त्रिनेत्रं धृत्वा भजया लिङ्गितं व्याधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्रस्वर्णघटं त्रिनेत्रं
धृता भजया लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्रगस्वर्घटं त्रिनेत्रं धृता भजया लिङ्गितं व्याधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्रस्वर्घटं त्रिनेत्रं धृता भजया लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्रस्वर्घटं त्रिनेत्रं धृता भजया लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभ्यचक्रधरो दधानं कराग्रस्वर्घटं त्रिनेत्रं धृता भजया लिङ्गितं व्याधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्रस्वर्घटं त्रिनेत्रं धृता भजया लिङ्गितं व्याधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्रस्वर्घटं त्रिनेत्रं धृता भजया लिङ्गित्वाधिपुत्रा लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्रस्वर्घटं त्रिनेत्रं धृत्या भजया लिङ्गितं व्याधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्रस्वर्घटं त्रिनेत्रं धृता भजया लिङ्गितं व्याधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्रस्वर्घटं त्रिनेत्रं धृत्वा भजया लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्रस्वर्घटं त्रिनेत्रं धृता भजया लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्रस्वर्घटं त्रिनेत्रं धृता भजया लिङ्गितं व्याधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्रस्वर्घटं त्रिनेत्रं धृता भजया लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्रस्वर्घटं त्रिनेत्रं धृता भजया लिङ्गितं बधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभ्यचक्रधरो दधानं
कराग्रस्वर्गघटं त्रिनेत्रं धृताभजया लिङ्गितं व्याधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्रस्वर्गघटं त्रिनेत्रं धृताभजया लिङ्गितं व्याधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्रस्वर्गघटं त्रिनेत्रं धृताभजया लिङ्गित्वाधिपुत्रा लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्रस्वर्गघटं त्रिनेत्रं धृत्याभजया लिङ्गितं व्याधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे दन्ताभये चक्रधरो दधानं कराग्रस्वर्गघटं त्रिनेत्रं धृताभजया लिङ्गितं व्याधिपुत्र्या लक्ष्मी गणेशं कनकाभमिण्डे।